हाय दोस्तों, नमस्ते, प्रणाम, राधे राधे। मैं आप लोगों के बीच एक बहुत ही प्यारा पचरा गीत सुनाने जा रही हूँ। आप लोगों को जैसा लगे कमेंट में ज़रूर लिखिएगा। लाइक करना, सब्सक्राइब करना ना भूलिएगा मेरे दोस्तों। कि आजू के दीनवा सुहावन लागे बेदिया या जोर भैले हो। आजू के दीनवा सुहावन लागे बेदी या जोर भैले हो। मैया आई जात्यू हमारी निवेदिया मंगन कुछ मांग लेतियो। देवी आई जात्यू हमारे भवनवा मंगनवा कुछ मांग लेतियो। कि आजू के दीनवा सुहावन लागे बेदिया या जो भैले हो। देवी आई जात्यू हमारे भवनवा मंगनवा कुछ मांग लेतियो। पहला मंगन माई से मांगब जऊ देवी देई हई हो। सखिया मंगबई मई मांगिया के सिधुरा से जरिया पे सजना से जरिया पे सजना हो। सखिया मंगबई मई मांगिया के सिधुरा से जरिया पे सजना से जरिया पे सजना हो।